पवन सिंह का ब्लास्ट सॉन्ग आज टाइम म्यूजिक भोजपुरी पे आ गया है। उस सॉन्ग को इतना प्यार दीजिए कि यूट्यूब भी कंफ्यूज हो जाए। जाके देखो लोग गाना का टाइम म्यूजिक भोजपुरी पर बहुत रंगदारी टाइप के सॉन्ग बा। जैसन पवन सिंह गावल जैसन ऑडियंस के मांग रहे उसने गाना बा और बहुत ही खूबसूरत गाना बा। ओकरा के जाके टाइम बा तो सुनो लोग और टाइम नहीं के तबो जाके सुनो लोग। ओकरा के गर्दा उखाड़ दो लोग। व्यू के मैटर में लाइक आता ना दे दो और व्यू आता ना दे दो के ब्यास खुश हो जाता है। आइल बा भाई अन्नपूर्णा फिल्म से खेसारी लाल यादव का गाना बा। अन्नपूर्णा फिल्म से आइल बा। ओकरो के जाके प्यार आशीर्वाद दो लोग। ओकरा के एक दिन में 40 से 45 मिलियन पहुंचा दो लोग। अन्नपूर्णा फिल्म से जो गाना आइल बा और पवन सिंह के टाइम म्यूजिक भोजपुरी से जो सॉन्ग आइल बा ओकरो के जाके 500-600 मिलियन जल्दी पहुंचाओ लोग। जाके गर्दा पे उखाड़ दो लोग। खेसारी लाल यादव और पावर स्टार पवन सिंह में लोग कंपटीशन कर रहे हैं। अरे बुरबकवा केकरा से कंपटीशन करे कोनो जरूरत नहीं के भाई। कंपटीशन नहीं क्या करे के दोनों भाई भाई लोग ठीक नु। उनकरो गाना सुना इनकरो गाना सुना और लास्ट में जोड़ाई के केकर व्यू कितना गइल बा। बाकी पावर स्टार पवन सिंह का सुबह गाना आया हुआ है। अच्छा रिस्पॉन्स से देखा जाए तो उतना एक्टिव नहीं थोड़ा है। कम मिल रहा है। गाना बहुत बेटर है हम सुने हैं। बहुत मस्त गाना। एक बार जाकर फिल्म सुनिए के आप गाना लोग। बा आपका फिल्म के गाना बा हालांकि तार लोग का चाहिए कि फिल्म के होके चाहे एल्बम के चाहे कोनो गाना हो के प्यार आशीर्वाद दे में कमी मत करो लोग। बहुत खूबसूरत गाना बा। एक बार जाके टाइम म्यूजिक भोजपुरी पे गाना का सुनो लोग। हमारा बुझाता गाना चालू होई तो काटे के मन कल गाना ये लोग तो तू लोग नाचिए देला लोग हैं। कल गाना पावर स्टार पवन सिंह का तो कल फैन नाचिए देला। बेस्ट म्यूजिक से जो पवन सिंह गाना आई रहे ढेर लोग के माथा में ही घुस गइल बा कि खेसारी लाल यादव के चैनल हो। अरे महाराज कैसे खेसारी लाल यादव के चैनल हो। हमारा कहे के मतलब है जे 1 घंटा में पवन सिंह के 80 से 90 हजार लाइक क्रॉस हो जाता रहे। कल 1600 और 1400 लाइक रहे का है 1400 1600 लाइक रहे का है। माने बढ़िया गाना लइए खराब गाना रहे महाराज। 1 नंबर गाना बा। ओकरा के बतावा के 24 घंटा हो गइल 1 लाख लाइक पहुंचल बा महाराज। का तो 11 लाख भी गइल बा का है भाई। चैनल वाला भाई 10 लाख 20 लाख रुपया फंसाता है और पवन सिंह गाए हैं तो पवन सिंह के चाहने वाले खाली कहिया के पावर इजे शुरू ले खत्म। काल जौन गाना आइल बेस्ट म्यूजिक से तार लोग के सब गैस निकल गइल। खाली पावर इजा शुरू ले खत्म। सब पावर के गोबर में मिला दे लोग। जाइए आप लोग गाने को प्यार से बात दीजिए। टाइम म्यूजिक भोजपुरी पे गाना है कबार पे आप लोग व्यू दीजिए। चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। कोई सा भी चैनल हो कोई सा भी चैनल हो चाहे वो वेब म्यूजिक पवन सिंह का चैनल हो के और चाहे सारे गामा खेसारी लाल यादव के चैनल हो के वेब म्यूजिक पर अगर पवन सिंह का चैनल खेसारी लाल यादव के गाना होता तो माथा में भरम मत बैठा के रखो लोग खेसारी लाल यादव के फाइन बने में इस सब अफवाह से दूर भागो लो ठीक नु। व्यू सुना लाइक दो कमेंट करो शेयर दबा करो तो कम से कम एक दिन में 10-20 मिलियन चल जाएगा।